बेबी। हाँ, का करत हस? कुछु नहीं बेबी, सोए हंव। अतना गुस्सा म काबर हस? ते ओ टुरी के फोटो ल इंस्टा म लाइक कइसे करे हस? तोला बहुत जलन होवत हे। नहीं होवत हे, मोला काबर जलन होही? अरे होवत हे यार। बोलेंव ना नहीं होवत हे करके। होवत हे। एक बार म समझ में नहीं आय, जब बोलत हंव मोला काबर जलन होही? नहीं होवत हे। तो चल आज मूवी देखे ल चलबो। मैं नहीं जांव, जा उही टुरी करा जाबे जेकर फोटो लाइक करे। अरे सॉरी बेबी, सॉरी सॉरी। अच्छा बाबू, का करत हस? कुछ नहीं, सोए हंव। अच्छा, आज कोन से दिन हरे तोला याद हे? आज तो बुधवार हे। नहीं, ओकर अलावा भी अउ कुछ दिन हे। आज के पता नहीं, लेकिन काली का हे ओला जानत हंव। काली का हे? काली माता हे। जय माँ काली। देख पप्पू, मैं मजाक के मूड म बिल्कुल भी नहीं हंव ना, मोर मूड अइसे भी खराब हे। त तहीं बता दे। अच्छा ये बता, मोर बर्थडे कब आथे? यही कोई 3-4 दिन बाद होही। पागल, मोर बर्थडे आज हरे, तभी तो बोलथंव कि ते मोर से बिल्कुल भी प्यार नहीं करस करके। अरे sorry baby, sorry sorry, happy birthday. Thank you baby. मोला पहिली से पता रहिस कि आज तोर बर्थडे हरे, ओकर वजह से ना मैं आज तोर बर गिफ्ट भी ले चुके हंव। चल बता, कहाँ आना हे? नर्सरी म। हाँ, ठीक। ठीक है। बाबू ते? साले, रात भर घुघुवा बरोबर घूमत रही अउ साले बिहनिया 11 बजे ले सूरा बरोबर सुते रही। रुक बाबू, सूरा शब्द मोर सकल म सूट नहीं करे। अउ वैसे भी मैं सूरा बरोबर थोड़ी ना घूमत रहिथंव रात भर। साले नहीं तो। त का बोला मैं? सूरा नहीं बोला त का बोला? कुकुर। अरे कुकुर घलो साले उड़ जाथे। फेर ना ते सूरा बरोबर साले गंदा नाली में पड़े रहिथे। त मैं गंदा नाली में थोड़ी ना सुते रहेंव, खटिया में सुते रहेंव। चल बे, साले बोरी में कबाड़ी सामान हे ना, वो बेच के आ। अउ सीधा पैसा लाके मोर हाथ में देबे। हाँ। एती तेती करबे साले गोड़ हाथ तोड़ दूहूं तोर मैं। साले। साले फेर लफड़ा हो गया। ठीक से एकदम तरह घलो गोठिया नहीं दे डोकरा। साले ला गर्लफ्रेंड के घलो बर्थडे, तेकर अलग से टेंशन, गिफ्ट खरीद, एला खरीद, ओला खरीद, फेर चोचलागिरी होही। एती ये डोकरा के सतिनाथ टेंशन। चल यार, दोस्त तक फोन लगाया जाए। हेलो। हेलो। अबे कहाँ हस? का होगे बे, अतका बिहनिया बिहनिया फोन लगाथस? अच्छा, ते जल्दी कन तैयार होके आ, तोर भौजी का आज बर्थडे हरे, ओला गिफ्ट भी देना हे। अरे, ये माल वाल चक्कर भाई खराब हे भाई, पैसा कौड़ी बस बर्बाद होथे, घंटा कुछ मिलना ना जुलना यार। लेकिन मैं सोचत रहेंव कि ओकर सहेली के साथ तोर सेटिंग फिक्स करवा दूं करके। कहाँ जाना है भाई? नर्सरी। चल। फोन में तो बहुत लंबा चौड़ा झाड़त रहे बे, अब का होगे? अरे, टूरी के नाम लेते पड़ेगा। चल ना सेटिंग वेटिंग, चल ना। हाँ, त बोरी ल धर। मैं नहीं धरंव बे। अबे ओकर सहेली आत हे। त मैं का, मोर बाप घलो? हाँ, चल। अबे, एक बात बता, का गिफ्ट लेबे बे? सोचत हंव भाई, भालू के एक ठो मूर्ति ले लेथंव। अबे, भालू के मूर्ति नहीं कहा रे, टेडी बियर कहिथे, टेडी बियर। अच्छा, टेडी बियर बोलथे यार। हाँ। कतना तक आ जही वइसे? ओ, 1500-1800 तक आ जाही यार। फेर एक बात बता बे, ओतका पैसा ते पाबे कहाँ ले? भाई, बाबू ह ना घर के साफ सफाई करत रहिस ना, तो कबाड़ी सामान मन ला इकट्ठा करे। वो बोलिस हे कि जा एला बेच के आ, अइसे करके। तो ना एला बेचबो अउ पैसा दिही ना, तेकर टेडी बियर ला लेबे। अच्छा, तो एक काम करथंव, मोर दोस्त हे ना, जो इही करा सामान लेगे, फोन लगा। हाँ भाई, ठीक। एला घला देना हे। हेलो खपचू, अरे कहाँ हस यार? नर्सरी में आ ना, मोर करा बहुत अकन माल हे, पैसा वैसा धर के आबे ना, तुरंत पैसा दे दे, जल्दी आ। आगे भाई। हाँ भाई। ये माल हे, ये तौल लेबे बाद में, अभी हमन पैसा दे देते हैं, बाकी तौल के बाद में हिसाब किताब करेंगे। ये ले भाई। ठीक है, ठीक, ठीक, निकल। ठीक, जाता हूँ। हो गया जुगाड़। एक काम कर, ते ते ले पैसा ल पकड़, अउ जा भाई, एक ठो भालू लेके आबे। ठीक, मैं ठीक है। ई कर रहिबे, नर्सरी में रहिबे। हाँ, हाँ, मैं वहाँ पास बैठे हूँ, ठीक है। अबे भालू कहाँ है? अरे यार, भालू नहीं मिलिस भाई, तो मैं ना एक काम करे हूँ, दिमाग लगा हूँ, सेकंड हैंड मोबाइल लेके लाने हूँ, ओतके पैसा। ये दे। भाई, तोर भौजी आत हे यार, जा ते पेड़ के पीछे छुप जा। भाई, लेकिन ओकर सहेली कहाँ है यार? अबे, ओकर पीछू पीछू आत हे, त जा ना यार। भाई, सही बात है। आत हे भाई, आत हे, फिर जा तो पहली। देवी। मोर बर्थडे के गिफ्ट कहाँ है? यार, मैं तोर बर ना टेडी बियर लात रहे हूँ, लेकिन ते तो खुद एक टेडी बियर हस, तो तोर बर मोबाइल ला हूँ। ए, मोर बर हवे? हाँ। Thank you. वैसे एक बात बताऊँ? हाँ। ते ड्रेस में ना एकदम मस्त लगत हे। Thank you. वाह, क्या सीन है। वैसे बेबी, सॉरी ना। का? मैं है ना कल से तोर करा बात नहीं कर सकूं। काबर? काबर कि ना मोर मोबाइल के रिचार्ज खत्म हो जाही। ते टेंशन काबर लेत हस यार? मैं तो करवा दूं तोर मोबाइल में रिचार्ज। सच्ची? तो? Thank you baby. बे साले झूठल्ला। का हो गे बे? ते बोले रहे ना भौजी संग ओकर सहेली आही कहिके, काहे कतना टाइम आही बे? मैं साला कतना जरूरी काम रहिस, तेला छोड़ के आए हूँ। कोन से मार जरूरी काम रहिथे बे? दिन भर तो घर में सूते बस रहिथे। तोला इही कुकुर मिलिस भौजी, साला दोगला। जानू, बहुत हो गे तुहर मन के, कतना कमीना दोस्त हरे तोर। अब ते सोच ले, एक तो एला छोड़ या फिर मोला। तोर पास 2 दिन के टाइम हे, बता देबे मोला, अउ दे मोर मोबाइल ला, या से रिचार्ज करवा देबे। साले, जितना मोर करा सेटिंग होथे, तेला तिहीच बिगाड़थस। साला तिही तिही पटाबे, मोर बारे में कोन सोचही बे? अरे तोर सकले वइसने, ते मोर का गलती हे? साला आस्तीन के सांप। रुक। ए, रुक। ए, रुक बोल देना। अबे घर में मत जा बाबू, ए, घर में मत जा। अरे भाई, यहाँ काबर आगे? बाबू ल पता चले कतना मारही ओ। बाबू। अरे, सामान बेच के लाते, पैसा कहाँ है बे? तो सामान के सूझेगा, हमन ओती दौड़ा दौड़ा का कतना पसनिया गेन ते नहीं सूझे। ते साले पसनिया, चाहे थक चाहे मर जाओ तुम, मैं कुछ नहीं जाना, मोला मोर पैसा होना। ओला चोर मन ले गे ना भाई। कथी वाला चोर है? चुप रे बे। लगिस ना। कोन चोर बे? ओती के, अउ मन है ना, मोर गला म चाकू रखिस हे, अउ बोलिस हे कि ना, अगर ये सामान ला नहीं देबे, तो तोर बाबू ल मार दूं कहिके ना भाई। कति मेर चाकू रखिस बे? ओती नहीं रखिस बे, नर्सरी डाहन। हाँ, हाँ, रखिस। थोक थोक झूठ बोला था। वो दे। ले, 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 कहीं नहीं हुआ तो बेटा। बाबू, तोर जान बचाए बर हमन ह ओला दे देन गा सामान ला। ले, कहीं नहीं हुआ बेटा, कहीं नहीं हुआ रे, मोर जान बचाए बर करे हो ना। हमन ला माफ कर दे। अरे, तुम्हार बोरी ला। ए, हमर बोरी ला बे, धरे ला। अरे, दुकान पे तो की बोरी था सामान। यार, हमर बोरी है। साले को, ये रे का, वो चोर है? हाँ। साले को। अबे साले, मारन तो दे पहले रे। सोच खड़ा हो, लागत खड़ा हो नहीं। साले हो, भला कान हो गए मेरे मन के देखे। खत्म। बाय बाय, टाटा, गुड बाय, गया।